श्रोता, मैं आपसे बात करे चाहूँ जीवन म आनंद लूटे के बारे म। अउ जब मैं कहता हूँ जीवन म आनंद लूटे के बारे में, एकर मतलब ई नहीं कि दावत करना, छुट्टी म रहना, हमेशा उही करना जे अपन मन करथे। मोला कहना है, जीवन के असली, असली, असली आनंद ला लूटना। यूहन्ना 16:24, मोला बड़ मयारू, मयारू, मयारू लगथे ये वचन। मांगव त पाहू, ताकि तुम्हार आनंद पूरे हो जाही। ओ, ई वचन व्यस्त इंसान मन बर घलोक हो सकथे, जे हमेशा खुद ही कुछ करे के कोशिश म लगे रहिथे, साथ ही दुनिया ला काबू करे वाले सबो। अब चलो, मांगव त पाहू, ताकि तोर आनंद पूरे हो जाए। एक उदाहरण देल चाहत हूँ, योग्य अउ अयोग्य तरीका ले कैसे जिए जाथे। ई बात के संबंध में डेव ला इस्तेमाल करहूँ हमेशा के जैसे। ई डेव बर आश्चर्यजनक नहीं है, अतेक बरस उहाँ बैठना अउ मोला मौका देत रहना। मोला नहीं लगथे कि यदि डेव संग बिहाव नहीं होतिस, त संदेश दे बर मोर करा कुछ होतिस। मैं विशेष प्रकार के इंसान हूँ, यदि मैं सोचथंव कि आप कुछ काम करव अउ ऊ काम नहीं करथे, त मैं ओला आपसे करे बर कहूँ। यदि मैं आप ला ओला नहीं करे के बारे में नहीं बोलते, फिर मैं आपसे गुस्सा करहूँ। अउ एला कहिथे भावनात्मक व्यवहार। यदि मैं चाहत हूँ कि डेव कुछु करे अउ ऊ नहीं करथे, ओहा काम ना करके सही नहीं करिस, यदि मैं अइसने सोचथंव, त मैं एला समझाए के कोशिश करूँ, ओला समझाए के। मगर का सच आप ला पता है, ज्यादातर लोग मन संग जतेक ज्यादा आप ओला समझाए के कोशिश करू, ओतेक ज्यादा ओ हेकड़ी दिखाही। काबर कि ज्यादातर लोग मन ला कोनो के बस में रहना बने नहीं लगथे, अउ ओला समझाए बखत मोला ई महसूस नहीं होइस कि एला लगथे कि मैं ओला बस में करे ल चाहत हूँ, तेकर सेती वो काम नहीं करत रहिस। ई सब के परमेश्वर ह उत्तर देथे, भोगव अउ पावव, ताकि तुम्हार आनंद पूरा हो जाए। अब एकर दूसर पहलू ये है, मैं घलो गलत हो सकता हूँ, ये सोचे बर विनयशील होए के जरूरत है। परमेश्वर, यदि मैं सही हूँ तो, यदि ऊ सही नहीं है तो अभी भी घलोक बने नहीं काम कर सकथे, तो ई मोर समस्या नहीं है, तुम्हर और ओकर बीच है, मैं अपन आनंद उठाहूँ। चलो, मैं आप ला नई योजना देवत हूँ। ई नवा योजना है, मैं आपके आनंद दुगना करहूँ। अभीच्चे, अभीच्चे नवा योजना। पाछू हफ्ता मैं ह कुछु सोचेंव कि डेव मोर संग कहूँ जाही। मोला लगिस ए महत्वपूर्ण काम है, अउ ऊ कहिस, "आज फुटबॉल है।" फिर ओ ह मोर से कहिस कि वो बरस में मोला सिर्फ छह ठो गेम बर जाए के मौका मिलिस हे, ओ का कहे थे तुस, हाँ? जैसे कि मोला लगत रहिस हे, छोड़ देव कैसनो करके। मैं ह, जैसने कि डेव अभी दूर है, मैं ह सोचेंव, ये जिम्मेदारी है, अउ मैं आगे होके ये जिम्मेदारी के परवाह काबर करूं? जबकि आज दूसर मैच बर जावत हे। फिर देखो, मैं ह सीखेंव, मयारू परमेश्वर, मैं ह सीखेंव। तेकर सेती मैं ह सिर्फ कहेंव, हमन दोनों एक ही रूप है, हमर में बातचीत है। मैं देख सकथव, तो जैसे कि मैं ठीक कहूँ, कैसने भी वो टूरी कहिथे, कैसने भी, तो आप जानथो, आप लोग मन ला बराबर समझ में नहीं आइस। ये हवय जैसने कि जब आप ओला पूछू का गलत होए हे अउ वो कुछु नहीं कही, टूरी मन संग कुछु भी नहीं के मतलब कुछु भी नहीं होथे, मतलब बड़ कुछ होथे, एकर मतलब अभी ओला सहन कर ले हे। त कैसनो भी मैं कहथों कि मैं सोचथों कि तुमन सच म मोला लगथे कि तुमन ला संभवतः मंच म नहीं जाए चाही अउ तुमन ला जाके एला करना है। मैं सोचथों, ई सब आदमी बर जरा ज्यादा है अउ मैं कह सकथों, ओला बने नहीं लगे होही। परमेश्वर यदि ते चाहत हो उ जाए, ते ओला समझाओ। ते चाहत हो उ ना जाए, त कैसनो भी करके ओला आकर्षित करो, ताकि मैं आनंदित हो जाए। देखो, मैं नहीं हूँ अभी से अब मैं गुस्सा में नहीं रहत हूँ। जीने के नया रद्दा में क्रोध में नहीं रहूं। अउ मैं ओकर बगल से निकले, ओकर मुड़ी म खजुवा के ऐसे, अउ मैं अपन रद्दा छोड़ेंव, थोड़किन बने बर्ताव करेंव। ओ मोर मयारू छोटे हो। आप ला ऐसे नहीं लगे चाही कि सबो कुछ मोला करना है भाई। अगर आप ला लगथे करना है तो वैसने बैठ के 10 मिनट बाद साधारणतः वो कहिस कि मैं वो फुटबॉल टिकट कोन ला देथंव अउ मैं तुम्हर संग जाहूं। फेर ये पूरा वाक्या डेव बर एक परीक्षा जैसे रहिस। काबर कि मैं तारीख के मामला म थोड़ा सा गड़बड़ रहेंव अउ ओकर घलोक मैच भी नहीं रहिस ओ दिन, अउ मैं जानत रहेंव ये बात। मगर मैं हा कहूं कि बने खबर त ई है कि परीक्षा में पास हो गिस अउ तुमन ला त्याग करे के मौका मिलिस। हमन दुनों ला बख्शिश मिलिस अउ हमन ला ओ करे ल नहीं पड़िस। मैं आपसे कहे ल चाहत हूँ, दिखाए ल चाहत हूँ, कैसनो हमन अपन शांति खो देथन अउ अपन आनंद गवा देथन, सिर्फ तेकर सेती कि हमन परिस्थिति ला नियंत्रित करे ल चाहत हन, जबकि हमन काबर नहीं यूहन्ना 16:24 ला देखथो, मांगहू त पाहू, ताकि तुम्हर आनंद पूरे हो जाही। आप मन में से कतेक अपन पूरा दिन बर्बाद कर दे हवय, आनंद खो दे हवय, सिर्फ तेकर सेती कि आप मन कोशिश म रहेव, कोनो त कुछु काम करे, जो करे ल नहीं चाहत रहिस। आप मन में से कतेक झन अपन जीवन के कतेक बरस व्यतीत करिस, क्रोधित अउ अस्वस्थ अउ आनंद खो दे, काबर कि आप ला कोनो भी मिलिस नहीं, जे आप करे ल चाहत हो। कल्पना करो कि आप ही आपके प्रति जिम्मेदार हो। एक छोटे से दृष्टांत देखो, मैं अउ यीशु, मैं अउ यीशु। जब मोर इहाँ के समय समाप्त हो जाही, परमेश्वर करा खड़े होए वाले हूँ मैं। मोर जीवन के लेखा जोखा मोला देवो, आपके नहीं, आपके नहीं, मोर जिंदगी के। मोला परमेश्वर संग सही रहना, अउ ऊ मोला आनंद टिकाए बर कहे हे, अउ ऊ मोर आनंद अपन म पूरा पाए। मैं त ई हद तक आगू आके सोचथों कि यदि हमन अपन जीवन म आनंद नहीं उठाथो, ते हमन पाप करथन। काबर कि यीशु कहिथे, मैं आयेंव, मैं मरेंव, मैं सहेंव, मैं ह तुम्हर कर्ज चुकायेंव, ताकि मोर आनंद अपन म पूरे अउ विपुलता ले पाए, जब तक ऊ उड़ेले नहीं जाथे। अउ मैं सोचथों कि हमन कर्जदार हवन यीशु के आनंद बर। अब आप मन में से जे कतेक सोचही, मोर तो खुशी, मोल तो खुशी लगत नहीं है। मोर एक किताब है जे आगू बरस आए वाले है। आप आपकी भावना मन से अधिक है। यदि आप भावना मन ला खिलाए बंद करहू, तो वो आप ला नियंत्रित करे ल छोड़ दिही। ई संदेश बर समय नहीं है। यूहन्ना 17:31, अउ मैं तोर करा आथंव अउ ई बात संसार म कहिथंव, काबर कि अभी मैं संसार में हवंव कि ऊ मोर आनंद अपन म पूरे, परिपूर्ण अउ निर्दोष पाए, अउ कि ओ मन अनुभव करे मोर पूर्ण, परिपूर्ण आनंद ओमे पूरे जाए। मोर आनंद निर्दोषता से ओमन ला आत्मा में बसे, अउ मोर संतुष्टि ओमे रहिस, अउ ओकर मन ला पूरे रीति ले भर देवव। ठीक है। आप ला का लगथे, चर्च में ऐसे कतेक झन होही, दुनिया में कतनो होही, जे वास्तव में अनुभव करथे हंसे अउ आनंद के उ तरीका ला, जेकर बारे में यीशु ह कहे हे? मैं कह सकथौं कि अब तक मैं ह खूब सारा अनुभव करे हौं पहिली के अपेक्षा, मगर मोला फेर भी आगू बढ़त रहिना है। यदि हमन बढ़े ल नहीं चाहथन, त हमर संग कुछु गलत है। मोर जीवन में एक घाव अइसने समय आए रहिस, जिहाँ मोला व्यवस्थित होके कहे ल पड़िस कि एला कुछ भी अनुभव नहीं है। फिर शैतान बर ये आसान हो गिस मोर आनंद चुराना। जे कसे बड़ आसान होही, एकर मतलब मैं एकर भरपूर मदद करेंव, ओला ओकर ऊपर कुछु करना नहीं रहिस। आमीन। मतलब हमन उ बिंदु तक पहुंचे हवन, जिहां शैतान हमर आनंद चुरा लेथे। उ सच में ज्यादा समय काम करथे, दुगना समय। ओला मयारू है, हमन ओकर बर आसान नहीं होए देबो। मोला आश्चर्य होथे, मैं जब टीवी के दर्शक मन ले 1 मिनट बर बात करथों, मोला सही में, आप मन में से कतेक झन वाकई में ए कार्यक्रम ला देखे ल नहीं चाहत हे? एकर बारे में अभी भी घलोक आप ला भरोसा नहीं है, आप चैनल ला बदल सकथो। अउ एकर ऊपर आगे एक महारानी मंच में है, अउ आप सोचथो का करे वाले है इसने। पर सच हे कि मोला आप ला थोड़किन ध्यान देल चाही, इही कारण आप अपन जीवन म आनंदित नइ हव अउ जीवन के आनंद लूट नइ पाथव। आप हमेशा काबर कोनो सोच म डूबे हो? मैं बतावत हंव, चोर आथे चोरी अउ घात अउ नाश करे बर, आपके शत्रु हे शैतान। मगर यीशु कहिथे, मैं आए हंव, मैं आए हंव ताकि मोर आनंद तुंहर जीवन में बने रहय, भरे पूरे ले परिपूर्ण हो जाए, गिरय लगय। यदि आप अपन अंतःकरण ला खोज लेथव, यीशु ला तारनहार के रूप में स्वीकार करथव, ओकर बारे म अउ जीवन म ओकर बताए रद्दा म चलथव, चीज मन आप बर अलग हो जाही। मसीही होए के बाद भी घलोक मैं ह बड़ बरस तक, ज्यादा बरस तक सेवकाई करे वाले इंसान के जैसे मोर केवल सिर्फ अस्तित्व रहिस, एक दिन से दूसर दिन निकल जात रहिस। ऐसे नहीं रहिस कि मैं पूर्ण रूप ले खुश हूँ, फिर मैं भीतर ले आनंदित नहीं रहूँ। मतलब, मोला काम करे ल पड़तिस खुश रहे बर, मोर परिस्थिति बने रहना रहिस खुश होए बर, मोला खुश रखे बर कोनो कुछ करे मोला बने नहीं लगतिस। अउ आप जानथन कि ये एक लबारी वाली कल्पना हे, अउ आप ह अभी तक एला नहीं पहचाने हो, तो आप ला आज प्रकट करे के जरूरत हे आपके छोटे से जिंदगी ला निर्दोष होए बर। मैं चाहत हूँ सभा उपदेशक में से हमन कुछ आयत देखन, काबर कि एकर से मोला खूब सहायता मिलिस, जब मैं नतीजा में पहुँचल चाहत रहेंव। सभा उपदेशक 2:24-25, इंसान बर खाए पिए अउ परिश्रम करे बर अपन जीवन ला खुशी रखे के सिवाय अउ कुछु भी बने नहीं। ई मोला बने लगिस, खुद ला बनाना है अउ मोला ई करना ही है। वैसे त ऊ मोर बर आसान नहीं है, मोला खुद ला तैयार करे ल पड़ही। ई दिन मोर बर साधारण से नहीं होही। मैं आज के दिन में खुश रहूं। मैं सिर्फ ई घर के सफाई नहीं करूं, एला आनंद से करूं। मैं सिर्फ बच्चा मन ला बढ़ाहूं नहीं, मैं एकर मन संग खुशी घलो मनाहूं। आओ चलो, ई निश्चित हो गिस, मोला त ई बने लगिस। इंसान बर खाए पिए अउ मेहनत करे बर अपन जीवन ला खुशी रखे के सिवाय अउ कुछु भी बने नहीं है। एमे घलोक मैं ह देखेंव कि परमेश्वर के का हाल है। सभोपदेशक 4:7-8, इहाँ एक इंसान है जो सबो गलत करथे। 1 मिनट बर हमन एकर डहार देखन, फेर मैं ह भुइयां म इही बुरे बात देखेंव। व्यर्थ के मतलब हे नाकाम। कोनो अकेला रहिथे अउ ओकर कोनो नइ हे, ना ओकर बेटा हे, ना भाई, ना त भी ओकर मेहनत के अंत नइ होथे, ना ओकर आँखी धन से संतुष्ट होथे अउ ना उ कहिथे, "मैं काकर बर मेहनत करथंव अउ अपन जीवन ला खुश रहित सकथंव।" ई भी बड़ व्यर्थ अउ बड़ दुख भरे काम हे। आप मन में से कतेक झन ई कह सकथे कि ई इंसान खुश नइ रिहिस, उ जीवन के आनंद लूटे वाले कोनो लूट म शामिल नइ रिहिस? काबर? काबर यदि आप वचन के अभ्यास करहू, त तीन चीज सामने दिखही। ओह अपन जीवन म समय नइ निकालिस संबंध बढ़ाए बर। वो अकेला रिहिस, ओकर कोनो बच्चा नइ रिहिस, भाई नइ रिहिस। वो कार्यरत रहे म सबो समय व्यतीत करिस, त ओकर जीवन म एती ओती कोनो आनंद ले बर नइ हे। हमन पश्चिमी संस्कृति के आदी हवन। दुनिया के अउ जगह ले इहाँ पर काम करे वाले मन ला देखे के नजरिया अलग हे। दुनिया के अधिकतर भाग म जिहाँ मैं जाथों, संबंध ओकर बर मायने रखथे, एकर से घलोक कतको पइसा कमाए जा सकथे। अउ ये भी हमन ला ध्यान म रखना हे कि हमन दुनिया में हवन, मगर हमन ला ओकर या ओकर जैसे नइ होना हे, त हमन ला देखना जरूरी हे दुनिया म का होवत हे, ओला परमेश्वर के वचन संग तुलना हे। अउ परमेश्वर के वचन हमेशा विजयी होही। बाइबल हमन ला बताथे, हमन ला काम करना हे, संतुलित होना हे, अउ यदि वो संतुलित नइ हे, त हमर जीवन में समस्या पैदा हो सकथे। कतेक झन अपन पूरा जिंदगी प्रगति के सीढ़ी चढ़े म लगे रहिथे, अउ आखिरकार अकेला हो जाथे, बिना परिवार के। एक घांव मैं ह सुनेंव अउ मोला बने लगिस, जब आप मृत्युशैया में होथो, तुमन ला अपन बैंक अकाउंट के नहीं, परिवार के जरूरत होथे भाई। आप जानथो, हमन ला नवा मकान खरीदना, दूसर अउ नौकरी करे ल चाही, नहीं। अब बने हे, आप जिहाँ उहेंच रहो अउ परिवार संग खुश रहो। आमीन। दूसर बात कि ओ आदमी के काम खतम होए नइ दिखथे, चाहे वो जतेक कोशिश करे। एक रात ला छोड़ मोला कभो काम म व्यस्त नइ बने रहिना रिहिस। एक रात मैं हा ऑफिस में बैठे रहेंव अउ बाकी सबो झन नीचू आनंद लूटत रिहिस अपन आप म, अउ मोर म अइसने कि काम खतम नइ होवत हे, कोनो ला अइसे लगथे जरूरी नइ हे का करथौं। मगर ए परिस्थिति में मोर हिम्मत नइ होथे एला छोड़ देवं अउ आगू जाके खुश हो जावं, ए जानत होए कि इही होही। आगू सुबह ला मैं जाके आनंद उठा सकत रहेंव, मगर मोला लगतिस कुछु करे ल चाही। आखिर मोला मिल गिस, जइसे जायस, ए गंदगी काली घलोक इहेंच होही। ए ढेर घलोक काली इहेंच होही। मैं ह सीख लेंव, मोर करा रोजाना के उद्दीप्त होथे, ई सामान्यता पूरा के परे होथे, ज्यादातर ओकर जिकर नइ होतिस कि मैं ह ओला पूरा नइ करेंव। फेर अब मैं इही जानथंव कि मैं आलसी इंसान नइ हंव। जब मोला थकान महसूस नइ होतिस, मैं काम करथंव, बाद में आराम करथंव, अउ एकर बारे म कोन का कहिथे, एकर मोला परवाह नइ होथे। ई काम के अलावा जिंदगी म अउ कुछु करहूँ मैं? हाँ भई, सेवकाई के तरफ जे भी आए रिहिस, ओकर बर मैं हाँ बोलत रहेंव, कारण लोग मन इही सुने ल चाहथे कि हव, लोग मन पसंद नइ करथे। आमीन। अउ एक बात एक आदमी ला समझ आई कि वो अभिचे एक चीज के आनंद नइ उठा सकत रिहिस, जे ओकर करा रिहिस। आप ला पता है, आप मन में से घलोक अइसे सोचे वाले होही कि हमर करा ज्यादा नइ है, दुनिया के ज्यादातर लोग मन से आप अमीर हो, आप खूब ज्यादा अमीर हो अकेला आदमी के तुलना में। कोनो ला भी साथ में बिठाना अउ खाना खाना ओकर संग में, एकर से आप अमीर इंसान बन सकथो। साफ सुथरा पानी पिए बर होना, अकेले नहाए वाले टब में डूबे रहिना या झरना ला 30 मिनट तक चलाना, यदि ते चाहव तो दुनिया के खूब सारा लोग मन संग अधिक अमीर बन सकथो। हमर करा खूब ज्यादा है अपन सोसाइटी म, अउ फेर भी हमन दुखी हवन। मैं हा अइसे लोग मन ला देखे हव जेकर करा तुलना में बहुत कुछु है, नाखून भर भी नइ होथे, वो फेर भी खूब रोथे अउ थोड़किन ज्यादा जीवन के आनंद लूटथे पूरा तरह ले। ई मनोवृत्ति है, ई स्वभाव है। कभो कभो जे भी वृत्ति म आ जाथे, जे भी वृत्ति आथे, अउ हमन अतेक व्यस्त हो जाथन कोशिश करे म कि अउ चाही, अउ चाही, अउ चाही, अउ चाही, अउ, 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 अउ। एकर सेती कि एक अउ दूसर, एकर से बड़े बन जा, बहुत बड़े बन जाओ। हमन एकर प्यासा हो जाथन। पर परमेश्वर ओकर से लोग ला आशीर्वादित करे ल चाहथे। मोर विश्वास है परमेश्वर आप ला आशीषित करे ल चाहथे। ओ नइ करथे कोनो चीज के फिकर, जिहां तक आप ओमन ला पहिली स्थान देथव। उदार रहव अउ मजा उठावव भई। सभा उपदेशक 5:18-19 सुनव। जे बने बात हे, मेंह देखे हंव, जे उचित हे, उ ई कि मनुष्य खाए पिए अउ अपन मेहनत से जे उ भुइयां म करथे, अपन सबो उमर म जे परमेश्वर ह ओला दे हे, सुखी रहाय। जरा मोर करा देखो, मैं आपसे कुछ कहत हूँ, आपके नौकरी में आनंद लूटव। यदि आप अइसने नइ कर सकथव, त जाओ, जाके दूसर आनंद लूटे वाले नौकरी ढूंढो। ई झन कहो कि मैं भीड़ से नफरत करथों, मोर नौकरी ले नफरत करथों, शुक्रवार तक मैं रुक नइ सकथों, ई जगह ले मैं घृणा करथों, जिहां मैं रहथों पड़ोसी ले नफरत करथों, अपने पड़ोसी से नफरत करथों। आप काम में जाओ अउ कहो, मैं अपन नौकरी से मया करथों। परमेश्वर, मैं आभारी हूँ, आप ह मोला ई नौकरी दे हो, जिहां मैं काम करथों। वो दुनिया के सबले सुखी काम है। मैं दुनिया के सबले आभारी इंसान हूँ, जिहां मोर नौकरी है। तुमन ला ई कोनो उद्देश्य ले करना है, कोनो विशेष उद्देश्य संग करना, अइसने नइ लगथे। ई परमेश्वर ला सम्मान दे वाले बात हे। अउ ई हे उ सबो आराधना अपन जीवन से अउ अपन स्वभाव से, काबर कि जे कुछु हमन ला मिले हे, ओकर से मिलथे। अउ यदि आप ह जे मिले हे, ओकर बर तारीफ नइ कर सकथव, कोई दूसरा आके वापस ले लेही। मोर एक महान जिंदगी, मगर फिर भी बड़ दिन मोला आनंदित रहना है कोनो उद्देश्य बर। क्यों? क्योंकि हमन देह में हवन अउ ये मूर्खता है। परवाह नहीं आप करा का है, शरीर कहिथे मोला अउ चाही, अउ ज्यादा। पता नहीं लोग मन आप बर का करथे, मगर ओमन भरपूर नहीं करथे। मनुष्य खाए अउ पिए अउ अपन मेहनत से जे भुइयां म करथे, अपन सबो उमर भर जे परमेश्वर ह ओ मोला दे है, सुखी रहो। आप ला मालूम है आपके का काम है? यदि आप घर म रहे वाले दाई हो तो वो आपके काम है, मगर जे कुछ आप ला करना है वो आपके जीवन के बड़ हिस्सा है। एकर मतलब मुख्य भाग अपन जीवन के एमे बीतही, तेकर सेती अच्छाई बर निश्चय करव। ओमे आनंद लेके फेर आप कोनो म आनंद ले सकथो। यदि आप परमेश्वर से खुश रह सकथो, आप ला सबो परिस्थिति बने लगल जरूरी नहीं है। अउ जे लोग मन आजू बाजू है, ओला घलोक फेर परमेश्वर द्वारा मोर म आनंद करे के रास्ता खोजो, चेहरा ऊपर मुस्कान लावव। जीवन जे यीशु ह अपन मृत्यु द्वारा दे है, लूटेल शुरू करव। आज जे कुछ मैं बोलथव, कोनो के समझ में आथे? आथे कि नहीं आवत है भाई? ओह कीमत अदा करिस आपके जीवन में आनंद लाए बर। सेवकाई में सबो प्रकार के लोग मन हे, जे आनंद नहीं, काबर कि ओमन सेवकाई में हे, ये ओकर मन के सपना रहिस अउ परमेश्वर से सेवकाई बर भीख मांगे रहिस। अब ओमन ला सेवकाई मिल गिस हे। सबो काम, सबो कार्यक्रम में, सबो झन, मोला एकर देखभाल करना है। आमीन। फैसला करव अउ आप ला मन बना लेना है कि आप हर दिन आनंदित रहू अपन जीवन में। अउ मैं अतका ही कहेल चाहत हव, ज्यादातर जीवन सामान्य होथे अउ हमन मौका के तलाश म होथन आनंद लूटे बर। शुक्रवार आए त हमन खुश होथन। 2 दिन के छुट्टी रही, बाहर जाके हमन पैसा खर्च कर सकथन। मजा आथे। चलो, अब मौका है बर्थडे केक खाए के, आभार मानना है। चलो भी भाई, बढ़िया मौका है, बहुत खर्चा करहूं। खुश रहो, खुश रहो, वापस काम में जाना है, का करें? फेर काली का होही पता है? मोर छुट्टी पास आवत है, आज मैं खुश हूँ। बहुत मजा आही। अउ फेर काली वापस काम में जाना है। काम से मोला नफरत है, मोला भीड़ से नफरत है, मकान साफ करना है, नफरत करता हूँ, टूटा फूटा बक्सा। हमन रहिथन इहाँ, कोनो काम नहीं करथे। ए, त शुक्रवार है। इहाँ पे कुछ करके बाहर जाके जम जात हव भाई, जीवन के आनंद लूटे के शुरुआत करो भाई, जीवन के हर चीज के। अब मैं गृह पाठ बता के समाप्त करत हूँ। ये कठिन नहीं है, मैं आप ला एक चीज बतावत हूँ। आप जाने ल चाहत हो वो चीज? एक ठो राज बताहूँ। आप कभो अपन जीवन के आनंद नहीं उठा पाहू, यदि अपन अपने आप में खुश नहीं हो। तो बने है, आप मया करेल शुरू करो। देखो, मैं नहीं कर सकथों, मैं नहीं कर सकता, मैं नहीं कर सकता, मैं नहीं कर सकता, मैं नहीं कर सकता। परमेश्वर ला आप ला आश्चर्य नहीं है भाई, ओला वो सब मालूम है जब वो हा आप ला संबंध बनाए बर बुलाइस। खुद ऊपर हावी हो जाओ। हमन सब एक ठन गड़बड़ हवन। आमीन। फैसला करो कि जीवन के आनंद लूटहूं, खुशी से, अपन खुशी से परमेश्वर संग। मैं ह मैडम गुयोन ना के महिला के लिखे हुए काफी कुछ पढ़े हूँ, जो 16वां सदी में रहिस, अउ वो कहिस, "सबले भारी बुलाहट हमर जीवन में तब होही, जब हमन परमेश्वर संग आनंद से पियल सीखबो।" अउ मोला बड़ मयारू लगिस। कभू भी परमेश्वर संग गलत भय झन रखव, या तो अतेक व्यस्त होए के कारण अपन आत्मिक कैलेंडर ऊपर सिर्फ हाजिरी भरे के कोशिश झन करो। ओकर संग आनंद लूटो भाई, ओला आनंदित रखो, ओला आमंत्रित करो हर एक चीज म जे अपन जीवन म करथो। इही तो सही तरीका हे परमेश्वर संग खुश रहे के। देखो, आप घर के सफाई में आनंद ले सकथो, परमेश्वर संग आनंद ले सकथो, अपन दुकान में जाए के आनंद ले सकथो, मोटर कार में आयल बदले के आनंद ले सकथो, घास काटे में। यदि आपके स्वभाव सही होए तो आप कह सकथो, परमेश्वर में एकर आनंद ले सकथो। परमेश्वर चाहथे कि आप अपन जीवन के हर एक खुशी से बिताओ, अउ कबो कबो आप ला जरूरत होथे कि सीखे के कि ओला कैसे करना है। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।